अरे तेरे शर्म नहीं लज मारी। क्यों, कपड़े ना पहन रखे मैंने? क्यों करण आरता आई? तेरे शर्म नहीं लज मारी, क्यों करण आरता आई? तेरे शर्म नहीं लज मारी, क्यों करण आरता आई? तन्ने मेरा ना के हो गया, कोई करतब गजब हो गया, मन भीतर भीतर रो गया। हो तन्ने बेरा, तन्ने बेरा, तन्ने बेरा ना के हो गया, सुण मेरे ननद के भाई। तन्ने बेरा ना के हो गया, सुण मेरे ननद के भाई। तेरे शर्म नहीं लज मारी, क्यों करण आरता आई? ओ तेरे शर्म नहीं लज मारी, क्यों करण आरता आई? बहुत अच्छे। क्या बात है मास्टर जी की। जय हो। मेरी बात सुन ले। कह दीजिएगा महाराज। बात बड़ी मेरे लिए, तेरे लिए जरा सी है। झूठ नहीं किरणमयी, तेरे चरणों की दासी है। बात बड़ी मेरे लिए, तेरे लिए जरा सी है। झूठ नहीं किरणमयी, तेरे चरणों की दासी है। तन्ने दासी बण चरणों की, हाँ। तन्ने दासी बण चरणों की, मेरे गल पे तेग चढ़ाई। तन्ने बेरा ना के हो गया, तन्ने बेरा ना के हो गया, सुण मेरे ननद के भाई। शर्म नहीं लज मारी, क्यों करण आरता आई? तेरे शर्म नहीं लज मारी, क्यों करण आरता आई? ओ छोरे। जय हो। हट, हट। बहुत अच्छे। महाराज, जो भी कहना चाहते हैं, कह दीजिएगा। आज से ना तू किरणमयी है और ना मैं पृथ्वी सिंह। अच्छा। ना तू मेरी और ना मैं तेरा हूँ। ऐसा तो संभव है नहीं, ऐसा तो हो ही नहीं सकता कि तू मेरा ना हो और मैं तेरी ना हूँ। मेरी बात सुन। कह दे। तू साफ बता, ना मैं तेरा, ना किरणमयी मेरी रानी है। क्या है खता मेरे पिया, खोल के आज बतानी है। तू साफ बता, ना मैं तेरा, ना किरणमयी मेरी रानी है। क्या है खता मेरे पिया, खोल के आज बतानी है। खोल के आज बतानी है। हाँ। बस ढके हुए ढोल रहण दे, बस ढके हुए ढोल रहण दे। हाँ। ओ 420 लुगाई। तन्ने बेरा ना के हो गया, तन्ने बेरा ना के हो गया, सुण मेरे ननद के भाई। तेरे शर्म नहीं लज मारी, क्यों करण आरता आई? क्या बात है हंसराज की। और महाराज, मैं किसी शेर खान को नहीं जानती। एक पतिव्रता औरत पर गलत इल्जाम लगाना बहुत बुरी बात होती है। अगर आप अपनी आंखों से देख लेते तब तो मानना चाहिए था। दूसरे की ब्याह भरी आंखों पर विश्वास कभी नहीं करना चाहिए। ये नाश की नींव होती है। कहिएगा, जो कहना चाहते हैं उसका जवाब सीख लीजिए। किरणमयी। जी महाराज। वो शेर खान तेरा यार है आप और तू मुझे धोखा दे चुके हैं। बहुत गलत मेरी बात सुन। कहिएगा। शेर खान है यार तेरा, जिस दिल के बीच लको बैठी। शेर खान है कौन पिया, मैं तो सुन के पागल हो बैठी। शेर खान है यार तेरा, जिस दिल के बीच लको बैठी। शेर खान है कौन पिया, मैं तो सुन के पागल हो बैठी। रजपूतों की इज्जत, हाँ। तने रजपूतों की इज्जत, हाँ। आज माटी बीच रलाई। ओ तने बेरा ना के हो गया, तने बेरा ना के हो गया, सुन मेरे ननद के भाई। शर्म नहीं लज मारी, क्यों करण यार का आई? ओ तेरे शर्म नहीं लज मारी, क्यों करण यार का आई? किरण भाई। जी महाराज। एक बात बता सकती है? पूछिएगा। चलो, पटका कटार तो चोरी हो सकते हैं, कोई चोरी से भी ले जा सकता है। हाँ, हाँ। लेकिन लेकिन क्या? जो तेरी बाईं जांघ पर तिल का निशान है, वो अकबर बादशाह के दरबार में कैसे पहुंच गया? महाराज, आप शायद भूल गए हैं कि जिसने मुझे जन्म दिया होगा, उस बात को तो वो भी जानते होंगे। ये कोई बड़ी बात नहीं है कि उन्होंने उस चीज का प्रमाण आपके सामने रख दिया और आपने विश्वास कर लिया। वो अकबर बादशाह के दरबार में चिन्ह बताने जाते हैं कि बाईं जांघ पर तिल का निशान है। इस बात का मुझे नहीं पता, लेकिन मैं बिल्कुल निर्दोष हूँ। और कहिएगा, क्या कहना हाँ, मेरी बात सुन। कहिएगा। लड्डन सिंह राजबल भी सुन सुन थूके तेरे पे। ओ बुरी गति सुन मती, क्यों दोष धरा सर मेरे पे। लड्डन सिंह राजबल भी सुन सुन थूके तेरे पे। ओ बुरी गति सुन मती, क्यों दोष धरा सर मेरे पे। तिल तेरी जांघ पे काला, अच्छा। तिल तेरी जांघ पे काला, कैसे देख गया अन्यायी। ओ तने बेरा ना के हो गया, तने बेरा ना के हो गया, सुन मेरे ननद के भाई। चल प्रेम नगर जाएगा, बतलाऊंगा गेवान। चल प्रेम नगर जाएगा, बतलाऊंगा गेवान। मेरा तांगा नहीं है खाली, ओ भांजर वाली, भोली भाली मत वाली। मेरा तांगा नहीं है खाली, किसी और से बोल बिठा।